प्रवीण हल्लेकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रवीण हल्लेकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। येस नानू सांगा विजयी झाल्यात किती सांगू शकता? येस क्रेडिट कोणाक दितात? ह्यो विजय हा तो सगळ्या आमच्या पाते पंचायतीच्या कार्यकर्त्यांचो, सगळे माझ्या हितचिंतकांचो आणि तसोच सगळे पार्टीच्या कार्यकर्त्यांचो, तसेच आमचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर, माननीय पार्टीचे अध्यक्ष दामू नाईक सर, तसेच आमचे आमदार प्रवीण हल्लेकर सर, तसेच आमचे माजरेचे आमदार जी दारोलकर सर, तसेच आमचे माजी आमदार दयानंद सोपटे भाई सर आणि सगळ्यांच्या हेतून हांव विजय प्राप्त केला. तसेच आमचे मंडळ अध्यक्ष सिद्धेश पेडणेकर, जनरल सेक्रेटरी उषा नागवेकर आणि सगळे सरपंच पंच सदस्य सगळ्यांनी रात दीस मेहनत घेऊन ह्यो माझा विजय प्राप्त केलेला. नानू अपेक्षा धरलेली तुवें इतलं लीड तुम्ही घेतलें म्हणून? हांवें अपेक्षा धरलेली 3000 म्हाका लीड मेळटली म्हणून, पण तरी चड लीड मेळ्ळी. सगळे श्रेय माझ्या कार्यकर्त्यांक तसे सगळे माझे आमदारांक तसेच सगळे मंडळ अध्यक्ष सगळे. आता फुडें कितें करपाक सोदता? प्राधान्य कितें, कसल्या विकास कामाक? प्राधान्य विकासाक दितलो आणि रोजगाराक, म्हाका आमदारांच्या सहकार्याने रोजगाराक प्रयत्न करतलो. येस प्रवीण भाई सांगा भाई कितें सांगू शकता? सगळ्यांक तुमकां नमस्कार. जो आयज आमचो धारगळचो सीट, आयज आमचो नानू हरमलकर आयज आमचो तेजी विजय जाल्लो आसा. जो आयज आमच्या जनतेन जे आयज कॉल दिल्ले आसा ते आयज तेका आयज जनतेन दाखोवन दिल्ले आसा. जे आयज काम आमच्या भारतीय जनता पार्टीक जे काम करता त्या हेजेर आयज तेका कॉल दिल्ले आसा जनतेन. आणि जे आमच्या सपोर्ट ज्या लोकांनी, तशेंच आमच्या जे कार्यकर्ते आसा, तशेंच आमच्या बूथ अध्यक्ष नाका सगळे पार्टीचे आमचे सगळे आमच्या डायनेमिक CM, तसंच आमचो प्रेसिडेंट आमचो दामू नाईक, तशेंच आमचो दोनूय MLA, तशेंच आमच्या सगळ्यांनी बऱ्यान बरो ताका सपोर्ट दिवन आयज आमी धारगळींनी बऱ्यान बरें ताका लीड दिलें. आयज लीड ना म्हटल्यार ताका 3250 हे कितें जनतेन खऱ्यांनीच दाखयल्लें आसा. आपलो जो जनतेन दाखयल्लें आसा की जे पळय आयज डिवेलप जाता त्या डिवेलपाचेर आयज धारगळे सारके गांवांत इतलें डिवेलप जालां त्या लोकांक दिसता, दोळ्या समोर आसा. त्या लोकांनी ती आयज ताका कॉल दिल्ले आसा. ताका लागून तेणी हेच्या फुडें बऱ्यान बरें काम करून आपण दाखोवचें लोकांक. येस भाई एकच विशय, जसो हरमल जी कॉन्स्टिट्युएन्सी तुमच्या हितून येता आणि कोरगांवान हातून 750 वोटींग BJPक पडल्या, इतली कमी कित्याक खातीर पडल्या? ना पळय, हांव तुका एक सांगूंक सोदता, जे आयज कोरगांवां जे वोट पडल्या पळय, पण जनतेन असो विचार केल्लो, पण जनता दुसऱ्या पार्टेक वचोंक ना, जनतेन दुसऱ्या पार्टेक वचून वोट करूंक ना. जे पळय वोट केले आसा पळय ते लोकांनी सगळे सपोर्ट दिल्लो. जे आयज ना म्हटल्यार आमकां बऱ्यान बरें जे आमचे BJP सरकारान जे आयज वोट पडलेले आहा ते जे वोट पडोंक जाय पळय तितले पडलेले आहा. कित्याक आयज 2 कॅन्डिडेट रावले ते आमच्या कोरगांवचेच रावले, ताका लागून लोकांनी तो विचार केलो. आनी खुबश्यो अश्यो गोश्टी घडोवन गेल्यो ज्यो ऑलरेडी पार्टीकूय सांगलेले. आनी जो आयज आमचो
सोपटे भाई आसा ताकाय खबर आसा कितें आसा आनी बऱ्यान बरें आमच्या पार्टीच्या लोकांनी जे पळय काम करूंक जाय बूथ अध्यक्ष बाकीचे पार्टीचे तेंच्यांनी बरें काम आपलें करून दाखयल्लें आसा. येस सोपटे भाई सांगा. सगळ्यात पयलीं हांव बाब नानू श्रीकृष्ण हरमलकर हाचे मनापासून अभिनंदन करता. त्याच बरोबर पाचय पंचायतीचे कार्यकर्ते जे आसा त्यामध्ये आमची मंडळ समिती प्रत्येक पंचायतीचे सरपंच पंच मेंबर हाचे मनापासून अभिनंदन करता आसतना खरेंच ह्या धारगळ मतदारसंघांसून दाखवून दिल्ले आहा म्हणजे जिल्हा पंचायत मतदारसंघातून कार्यकर्त्यांनी दाखवून दिल्ले आहा की गोंयांत ज्या पद्दतीन भारतीय जनता पक्षाचो सरकार चलता, ज्या पद्दतीन विकास नावाची गंगा म्हणटात ती म्हाका दिसता गोंया बरोबरच आमच्या धारगळ मतदारसंघाने चालूच आसा. आणि बाकी गोष्टी वेगवेगळ्या योजनाच्या अंतर्गत लोकांपर्यंत ज्यो गोष्टी पावपाक जाय त्यो पावयता. हे सगळ्याचो विचार ह्या धारगळ जिल्हा पंचायत मतदारसंघांसून म्हणजे पाचय पंचायतींसून लोकांनी केला. म्हणूनच 3250 म्हणजे बऱ्यापैकी लीड बाब नानू हरमलकराक दिल्या. परत एकदा सगळ्याच्या वतीन बाब नानूचे आमच्या मनापासून अभिनंदन करता, सगळ्या कार्यकर्त्याचे अभिनंदन करता. त्याचबरोबर बाब प्रवीण अर्लेकर ह्या भागाचे आमदार त्यांच्यांनी ताका बऱ्यापैकी सपोर्ट दिला. मोगो आणि BJPची युती आसल्या कारणान मोगोचे सुद्धा कार्यकर्त्यांनी हातभार लायला. म्हणजे मोगो त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सगळ्या कार्यकर्त्याचे परत एकदा मनापासून अभिनंदन आणि त्याचबरोबर भरपूर मतं दिल्याबद्दल आभारही मानता. आणि तुमचे सगळ्यांचे ज्या बऱ्यापैकी तुम्ही प्रेस मीडिया प्रत्येक टायमार जे ज्यो वेगवेगळ्यो गोष्टी धारगळ म्हणजे पेडणे तालुक्यापुरतेच नाही तर सबंद गोंयभर पावल्यो म्हणजे तुमचे सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभारही व्यक्त करता. हरमलची सीट पडपाक कोणाक तुम्ही दोशी धरतात भाई? हे पळयात नाव घेऊन काय अर्थ ना, कारण माझ्यापेक्षा तुमकां बरें खबर आहा तेन्ना पडली ती पडली खाली 52 मताच्या फरकान पडलेली आहे. थंय ते फक्त 30 मतां जर हे जाल्ली जाल्यार आज आमी हरमला सुद्धा भारतीय जनता पक्षाचे कमळ बऱ्यापैकी आमी फुलयता. सिद्धेश आज तुझ्या अध्यक्षते खाली हो प्रचार असलेलो आणि बऱ्या पद्धतीने झाले कितें सांगपाक सोदता? नमस्कार. सगळ्यात पहिली मी नानू हरमलकराक अभिनंदन करतोय मंडळ अध्यक्ष ह्या नात्यान. आणि ही आमची मंडळ अध्यक्ष ह्या नात्यान ही आमची पहिली निवडणूक आणि ती आम्ही यशस्वी झालेली आहा. तसेच ही जी विजय हा तो नानू हरमलकरांचा आणि प्रत्येक कार्यकर्त्यांचा विजय आहे. तसं पाचही पंचायतीचा आहात, तसंच आमच्या पेडण्याचा आमदार म्हण माद्राचो आमदार आणि माजी आमदार दळण्याचो सगळ्यांचो विजय हा. आणि मी सगळ्या कार्यकर्त्यांक धन्यवाद म्हणते आणि मी तुमका भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा नानू हरमलकर तुम्हारे बड़ो हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा वंदे येऊन येऊन येणार कोण? नानू हरमलकर शिवाय आहे कोण? येऊन येऊन येणार कोण? नानू हरमलकर शिवाय आहे कोण? भारतीय जनता